कमाए लागे हस, साल भर होगे, तेला भुला गेस वो। साल भर होगे कहाथे वो। अरे का बात हे, बने बताबे कि बस करेला खाए कस करू करू गोठियाबे। पूजा ला कब कराबे कथों? ले ना, करा देबो दू चार दिन में। दू चार दिन करस, ले तो मैं मइके डहा जाथों। ए, अइला हो मैला हो नी गोठियाना। ए, अइके मइके गोठ ला करथे ना, मोर एरी गिरी तरवा म चढ़ जाथे। त पूजा कराना हे? हाँ, कराना हे। कब कराना हे? आज, अभी, इसी वक्त। खा के ते आज इसी वक्त हो जाही। हाँ, पिए का भी रहतिस ना, दू चार पाव भी पी डारते। ए, अमृत के नाम ला ना शुद्ध ले कर। देखो, पूजा पाठ कराए बर ना बड़ अकन सामान दिमान अउ महाराज घलोक लगथे भाई। तब महाराज बर मैं जाओं? नहीं, महाराजिन ह मोर बर आही। वइसे नी कहूँ वो, महाराज ला बुलाए बर जाओं का के? रही जा वो, रही जा, अभी टाइगर जिंदा हे। भूता किरा डालथे, वो टाइगर जिंदा हे कहा? घर के बात ला घरे तक रखे करना। ते ह काम कर, पूजा पाठ के तैयारी ल कर, अउ मैं ह जात हों महाराज ला बुलाए बर, ता जाओं। जाके हो का? अरे कभू तो मोहब्बत से गोठिया लेते। जाके हे। ए, तब कइसे लगी? ते ह तैयारी ल कर, मैं महाराज ला धर के लात हों। हाँ। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। जय हो। अरे मोला चिन्हथो रे, ए पाछू वाले हो। हाँ, तुमन मोर ड्रेस ला देख के जान डरे हो, मैं हरों महाराज। लोगन मन मोला प्यार से तबाकी महाराज कथे। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। एरिया म हमर मनमाने जान पहचान अउ मनमाने मान सम्मान। आप मन ह गांड़ा ढीक आदमी जाके पूछ लेव जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उहाँ के मन फट ले बोल दिही। कोन हरे ददा, हम नी जानन। इतना जान पहचान, इतना मान सम्मान, इहाँ त आदमी त आदमी हमला कुकुर तक नी पूछे। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। ये महाराज, ए महाराज। ये ले, जइसे हमर गा चाय ह ढबकिस, अब एक ने झका के टपकिस। ले न बेटा, कोन हरस माटी झांकत हस? आ जा, आ जा, भीतरी डहन आ जा बेटा, आ जा, आ जा रे। पाँव परत हस महाराज। महाराजे ल कहत पाँव परत हस महाराज की। बेटा, महाराज मन के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। वाह, मैं तुँहर घर आँव नहीं। त मैं तुँहर पाँव परहूँ। हाँ। अब मैं तुँहर घर जाहूँ त? त मैं तुँहर पाँव परहूँ। ओसन नी कहाय बेटा, महाराज मन के ना सुरी लगा के पाँव परथे। पाँव परत हूँ महाराज कथे जी। अइसे का? हाँ जी। पाँव परत हूँ महाराज। खुश रह। त कइसे आहस जी? रेंगत रेंगत। नहीं, मैं तोला तूफान में से उड़ात आहे का कहत हूँ। अरे भाई, मोर केहे के मतलब ये हे, का काम ले कहस, का कार्य ले कहस, कसुं गा? ओ पूजना हे महाराज। हमर से उजई पूजई नी जमे ददा। ओ घर वाले हे। अरे घर वाले नी कहा जी, ओला गृह प्रवेश कथे। यानी कि ते सत्यनारायण वाले ते पूजा करवाना चाहत हस। हाँ। तइसे बोलना जी। ते पहाटिया। ओए। ये पूजा ल कब करवाना हे? ये पूजा ला आज अभी इसी वक्त। ये घोड़ा म चक्का ही, खाए के एक ही दिन में हो जाही, आज अभी इसी वक्त। वाह, बाइक ईस न महाराज। बाइक ईस ओकर तरिया पार के पानी टंकी ल चघ के ऊपर ले कूदे बर ते कूद देबे जी। नारी सन में देवता हरी महाराज। अरे नारी सन में देवता हरी, कहत लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशिया ब्राह्मण, मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे लगथे बेटा। त देखो न त महाराज। ये त अभी मैं तोला देख के बता देथों, मैं खतरनाक टाइप के देखथों। ये पारा बेटा, एक नंबर के संयोग। अरे बाप रे, अरे बाप रे, 30 साल बाद पहली बार मात्र तुँहरे घर बर आए बेटा। हमरे घर बर महाराज। एक नंबर के संयोग। अरे बाप रे, अरे बाप रे, दे। मंगलवार के 11 बज के 62 मिनट 62 सेकंड में एक नंबर के संयोग। हाँ, अइसे का? हाँ। त चलो त फेर उसन में। त चलो त। ए महाराज, आय? पहुंच गेन हमर घर। ए, पहाटिया। ओए। ए, तुँहरे घर हरे रे? नो हरे, इहाँ के सरपंच ला बोले रहेंव, एक ठन खोली ल दे रहेंव किराया म पूजा बर कहिके। हाँ, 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 वो तोर ददा के नाम दिख गे, श्री परमानंद। वाह। हाव, हाव, हाव। मंगा। अब वो बाई महाराज आगे दू चार पीढ़ा दे। हाँ, का दू चार पीढ़ा हे रे? हो, पूजा बर कहत रहेंव महाराज। वो का हे, मोर बीपी बढ़ जाथे बेटा। हाँ, ले, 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 हाँ। मंगा, मंगा, मंगा। हाँ, हाँ, हाँ। मंगा रे, मंगा रे, मंगा। लान वो बाई सामान ला जल्दी ला। ले न गा, हमर इहाँ बाई निचट घुरघुरी रेंगथे, माछी तक नी मरे। भगवान जाने कइसे रेंगथे ते। आगे, आगे। या, एक कराक बोकले खड़े होके देखत। कस ओ गदार गोला लागर पो, महाराज आगे पाँव पल्लगी नी करस। गिजिर गिजिर जब भी देखबे त। खुश रहो, सदा सुहागन रहो, खुश, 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 खुश। कस महाराज, मैं ह पाँव परेंव त धुरियल भा खुश रहा केव, यह मोर बाई ह पाँव परत हे त मनमाने खुश रहो, खुश, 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 खुश। ये बिचारी बढ़िया भीतरी घर ले बढ़िया दोनों हाथ में सैनिटाइजर लगा के राख बढ़िया टीप टाप, टीप टाप पाँव परत हे, ओला खुशी रागी कि नी कहूँ जी? नहीं, मैं वहाँ चिखला चुपर के आ रहे हूँ। हो सकथे, हो सकथे। बेटा ला, एक गाँव अउ जाना हे मोला पूजा करे बर। फटाफट ला, फटाफट। ओहो, अतना बेर होगे, नाऊ ठाकुर ल बला हूँ, अउ टूरा नी आथे। ले, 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 ले। बिसा, बिसा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा, बैठ जा। वाह, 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 खतरनाक डंड़इया झूपे बरोबर करथा, तोला का होगे रे? ए महाराज, हैं? वहाँ देख तो, हमर घर ददा 5 बजे उठ के पौवा पीथे नी, हाँ। तेला का बना के लाए, तेला देख ना। ओहो, मैं तोला गोरी दिया मंगा रहे हूँ, ते चिमनी ल धर के ला ले जी। कइसे करबे महाराज, हमर घर लइका मन पूरा बर जेता हे, हैं? पूरा दिया ल, गोरी दिया ल पूरा फोर डरे। हाँ। खोजत भले खोजेंव, नी मिलिस ना, त ई चिमनी आगू म दिखिस त इही ले आने हूँ। एक काम कर ददा, भगवान ला अंजोर देखाय से मतलब हे। चल जाही। चल जाही। ले, बार दे। बार दे। बार दे। हाँ। तलगा से एक ठक अउ भजन करथन बेटा। आओ महाराज। तेरे नैना मेरे नैनों से। हरि बोल। हरि बोल। मीठी मीठी मीठी, मीठी मीठी बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से, मीठी मीठी मीठी, हाँ, मीठी मीठी बातें करते हैं। जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकात करते हैं। जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकात करते हैं। ओ तेरे नैना मेरे नैनों से, मीठी मीठी मीठी, हाँ, मीठी मीठी बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं। ए महाराज। हैं? अगरबत्ती जलाव कथों गा। सुन ना महाराज, हाँ। भगवान ला धुआं देखाय से मतलब हे का? हाँ, पक्का धुआं देखाय से मतलब हे हाँ, बेटा। तो उसन में चल जाही। तलगा से एक ठक अउ भजन करथन बेटा। हाँ महाराज। मया ला देबे का उधार वो पहटिन, मया ला देबे का उधार, मया ला देबे का उधार वो पहटिन, मया ला देबे का उधार। मया ला का दिहूँ उधार हो महाराज, मया ला का दिहूँ उधार, मया ला का दिहूँ उधार हो महाराज, मया ला का दिहूँ उधार। मया ला देबे का ए महाराज, नी देंव काहत त काबर मांगत होबे? त तोला का टेंशन होथे? तोला का टेंशन होथे? उही ल भारा बांधे नी जाते जी, ते मोर सन काबर आगेस गा? ते कलेचुप बैठ ना मोर बाप। डम डमाडम डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। गला ढुलावा हो, सब मई मिला। डिगा, डिगा, डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। गला ढुलावा हो, सब मई मिला। लइका के मौसी आहे, पलना झुलाए। हाँ, लइका के मौसी आहे, पलना झुलाए। इहाँ कहाँ लइका के मौसी आहे? ए, घर पूजा हरे का? अरे, अरे, कागद पहाटिन के तो बर्थडे का। Happy birthday to you. हाथी पा दे फूस फूस, हाथी पा दे फूस फूस। अरे यार, इसने झझक जे यार, हमन तो ये भी घलो दी दक्षिण में इतना नहीं दी, कम से कम प्यार से ना ओकर बर्थडे मना लेता। भले रहन दे, रहन दे, रहन दे। हाँ, अच्छा, चलो, आरती के थाल उठा लो बेटा, ऐसे उठा लो, उठा लो। ओम जय भौजी भूसड़ी, मैया जय भौजी भूसड़ी, रोज के तैं हर चाबे, ए भौजी, रोज के तैं हर चाबे, हमन तो के सुखड़ी, सुखड़ी। ओम जय भौजी भूसड़ी, ओम जय भांटो बेंदरा। स्वामी जय भांटो बेंदरा, रोज के छानी म कूदे, ए भांटो, रोज के छानी म कूदे, छानी होगे भोंगरा, भोंगरा। ओम जय भांटो बेंदरा। बोल सलमान खान बॉडी लोशन की जय। बोल कादर खान सांहड़ा देव की जय। बोल श्री देवी माता की जय। नटिया, ओए। अब पूजा पाठ कंप्लीट होगे बेटा। पूजा पाठ कंप्लीट होगे? अब पूजा पाठ कंप्लीट होगे, अब दान दक्षिणा के बारी आगे। दान दक्षिणा घलोक पारी आगे? हाँ, अब आप मन ला ना प्रण लेना है। काकर प्राण लेना है? अरे प्राण नहीं गा, प्रण लेना है। जैसे मैं मंत्र बोलूं, उसने मोर साथ साथ तहू मन ला बोलना है। अच्छा, हाँ, बिल्कुल, चल, ठीक है। बिल्कुल। ये हाथ फूल भी धर लो बेटा, ये ले, अब ये ले, अब मोर चढ़ोतरी बा 1000 रुपया। हाँ, बिल्कुल। अब तोर बा बेटा। ओ मोर मेछा झरत महाराज, अब्बड़ तेकर बर दवाई ले दी। हाँ, हाँ, ठीक है, ओकर बाद दवाई ले लेबे। केश किंग, केश किंग। केश किंग दवाई लुहूँ जी? हाँ, हाँ, ले लेबे। ठीक है, नाबालिग है लड़का। ठीक है। अच्छा। चलो, हाथ जोड़ लो बेटा, दोनों हाथ। हे भगवान। हे भगवान। हे नरसिंहनाथ। हे नरसिंहनाथ। हे सत्यनारायण भगवान। हे सत्यनारायण भगवान। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। गृह प्रवेश करवात हन। गृह प्रवेश करवात हन। अब ये पूजा में। अब ये पूजा में। किसी प्रकार के। किसी प्रकार के। विघ्न बाधा। विघ्न बाधा। झन आए। झन आए। हे परमात्मा। हे परमात्मा। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। अन्न धन लक्ष्मी। अन्न धन लक्ष्मी। सदा भरे रहे। सदा भरे रहे। अभी कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। अभी कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। मैं ओसन नी कहूँ बेटा। मैं ओसन नी कहूँ बेटा। अरे बेटा, ये मंत्र नो है ना। अरे बेटा, ये मंत्र नो है ना। महाराज ला बेटा बोल दिस अब। महाराज ला बेटा बोल दिस अब। अइसने मोर दिमाग खराब हो जाही रे। अइसने मोर दिमाग खराब हो जाही रे। अइसने मैं तोला मार दूहूँ रे। अइसने मैं तोला मार दूहूँ रे। महाराज ला मार दूहूँ कथे अब। महाराज ला मार। ये आदमी मोला मार, ये मोला मार दूहूँ। अरे ना, अरे, अरे छोड़। बड़े पापा, हम कुछ नहीं जानन, हमर पूजा पाठ कंप्लीट होगे, हम बिना दान दक्षिणा ले घले टरबे नहीं करन। तुही मन तो केहेव महाराज, मैं जिसने जिसने बोलहूँ, तिसने तिसने बोलबे कहिके, कइसे ठाकुर? हाँ, हाँ, हाँ। का? ते मोर डाहन, ते का डाहन? काट डाहन, काट डाहन। साले मारो फकले। अरन बरन गोरसी दार, जब्बे देबे तब्बे तरन। पूजा पाठ में ठिकाना नहीं है, दक्षिणा दक्षिणा चिल्लात है। अरे ठाकुर, आई। ते महाराज ला धर, एकर में मैं भीतरी दक्षिणा लात हूँ। ते भीतरी ल धर के ला से परछी ल ला, हम बिना दक्षिणा ला घले टरबे नहीं करन। महूँ तोला बिना दक्षिणा दे टरन नहीं देंव, अउ अइसे दक्षिणा दूहूँ ना कि जिंदगी भर याद रखबे, अउ काकरो महटी म टेके से पहिली ना 10 घांव सोचबे। हाँ, हम आज अइसे दक्षिणा लेबो ना, ते जिंदगी भर अइसे पूजा पाठ करवाए बर भुला जाबे जाने। ओ तो दक्षिणा ले एक बात पता चलही ना। हाँ। मोर का मुँह ल देखथस, महाराज ला धर साले। ते ही कर खड़े रह, अरे धर ना रे, मैं भीतरी लाग दक्षिणा खड़े रह करा। हाँ, हाँ, अरे ना ठाकुर, इतना जाम से मार पड़िस मोला रे। अरे एक ठक चिल्हर पैसा नहीं बांचा, सब ला धर रे। ये पटकल में धर रे। दिमाग खराब होगे भगवान कसम। ए महाराज, हैं? अब वो पहाटनी ला रहा झोला म भर के देख तो रे। अरे रे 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 रे, तेंदू सार के लौड़ी रे भैया, अउ सेर सेर गेहूं खाई रे, अउ वइसे मार मारंव रे लौड़ी कि पंडित के मुड़ी फूट जाई रे। महाराज, ए महाराज। चल दिस महाराज। दक्षिणा। दक्षिणा, दक्षिणा कहथस, घर में सत्यनारायण के पूजा करथस, पीका के पूरा सत्यानाश कर दे। कोन बोलथे? मैं बोलथों। कइसे बोले? ओ हाथ में धरे हस ते काय वो? ये खाली शीशी में पानी वो। खाली शीशी में पानी हे वो। ता, देखे हस, पूजा पाठ में ठीक ठिकाना नहीं पड़िस, मैं भीतरी डहन गेंव वो, खाली शीशी में पानी भरे हों, अइसने पी के नाटक करत रहे हों। आई, नाटक करत हस? ता, आधा तोर सेती होइस हे। जा, आजे आज, आजे आज कहिके भेज देस महाराज ला लाने बर। महूँ ह महाराज ला लाने बर चल देंव, अउ धर के लान लेंव। कोन जानी महाराज हे कि नो हे, एकरो भी ठिकाना नहीं कि ढोंगी हे। घर में लाने न का मतलब पड़िस? पूरा हड़बड़ी में गड़बड़ी करवा देस भाई। अरे महाराज तो होथे हमर छत्तीसगढ़ के, जेन ह ना पूजा पाठ ल मस्त विधि विधान के साथ करथे, अइसे तुमन ना करथव, पूरा सत्यानाश हो गे भाई। एकदम कहीं भी चीज ला ना एकदम जीते जीत, जीते जीत। अरे भाई, हम पूजा पाठ करात हन, कोई मजाक नहीं करात हन, हैं? तोला कहीं कबे ना त मुँह ले फूलो देथस, तेकर ले मैं तोला ज्यादा कुछ नहीं कहूँ, ते दू चार दिन अउ दम धर। ठीक है, ते दू चार दिन अउ दम धर, ओकर बाद ना मस्त महाराज ला बला के विधि विधान के साथ पूजा पाठ ला कराबो। अउ सुन, ए फूलही मेचका असन मुँह ल फूलो ल छोड़ दे। तोला ना आज मैं ह बस्तर लेगहूँ। बस्तर वनांचल में ना कइसे नाचथे, गाथे, कइसे रहन सहन हे, का खान पीन हे, सब तोला वहाँ के वेशभूषा सहित सब दिखा के लाहूँ। चल धर सामान ला।